वही सुंदर गीत के संकेत मास्टर किरण एक लाइन कि देखा कोनो नई नई लड़की के बियाह भइल बा अपना ससुराल में गइल बे। देखा पागी प्रवीण यादव जी कलन के भाई हमहू पापे करतानी नया नया अंशिका के शादी भइल बा बैठा के वही कौन पूछ करत ई जिंदाबाद बोले वाला आदमी नहीं और ई जगह जगह से बात करेगा बार भी भैया बाहर कोनो जवाब नहीं है। तो सबसे पहला काम भैया देखा हमने का गायकी करा और ये बड़ा भाग्यशाली हम कलाकार हैं जो हम बाबूजी के तरही में हम सभी लोग उपस्थित हुए हैं। कोनो लड़की के नया नया बियाह भइल बा अपना ससुराल में पहुंचल जवन दिनचर्या बीतल बा जब अपना नैहर में आइल हो कुल सखी पूछत अरे की का हो तो आज सैया जी बड़ा स्मार्ट मिलल हुवन तो से बढ़िया के जानी तनी हम आपसे अकेले मिलल चाहते हैं आराम से टाइम निकाल के मिली अहो भाग हमारा गौर करी हनी दुल्हिया बेचारी मुंह लटका के बैठल बिया कह दिया कि तोहनी सब खाली स्मार्टिंग देखो तारो स्मार्ट बड़न सुंदर बड़न लेकिन ओकर गति का हम का बताई ए बात के सुन के सखी पूछत तारी बड़ा ठेठ बोले तारी कोनो बात बका दुल्हनिया कहत है कि एक दिन का बड़ा बढ़ियार घटना घटल बा कुल काम इकट्ठे कर लेकिन कहीं कहीं इतना बेकार काम करता कि जितना बढ़ियार हम पुजारी ने बने उतना बढ़ियार वो बेवकूफ मिलल कहत या का कहे मास्टर ये कहे कहत दिया कि हमार बात ध्यान से सुना कहे लाभे ना चला ई मसाला को पी दे अंगूर का बना के खाला मंगरो के पी दे सासू जी से झगड़ा भइल सासू जी से झगड़ा भइल कही दी हमी पागल बलमुआ मार लेकिन कहना है मास्टर